राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत है आप मन के एसके साहू ब्लॉग में। संगवारी हो, आज हमन जात हन स्टूडियो और आधा बीच में पहुंचे हन, पांडातराई पहुंचने वाला हन। पांडातराई के एमएस स्टूडियो करके, वहाँ हमन जात हन। हमर हे जस गीत के आज वॉइस ट्रैक। ट्रैक देना है और वॉइस भी देना है और सब कुछ करना है। मतलब आज पूरा कंप्लीट करके जाना है, काबर कि नवरात्रि आने वाला है, तो जस गीत तो बनथे संगवारी हो एक ठन। और बहुत दिन से सोचत रहे कि जस गीत बनाबो इसे करके, फाइनली वो दिन आ चुके हैं और हमार जस गीत हा रिकॉर्डिंग हो गे, हम जात हन और बस निकल गए हन। और एखर आवाज़ ज़्यादा आथे, ज़्यादा तेखर आवाज़ आथे। चलो संगवारी हो, खास वीडियो बनाए बर रुके रहे और कुछ काम नहीं रहिस हमर, केवल वीडियो बनाए बर रुके रहे और हमन अभी बजत हे 11 बज के 25 मिनट हो गए संगवारी हो, है ना। और हमन ला पहुँचना रहिस हे 10 बजे, त 1.5 घंटा लेट हन अभी और पहुँचने वाला हन, एक आध 2 किलोमीटर हो, ओकर बाद पहुँच जाबो स्टूडियो। तो हमन थोड़ा लेट हन, तो चलथन संगवारी हो जल्दी, भैया मन आ गिस होही त चिल्लाही ना। तो संगवारी हो, हमन आ चुके हन, स्टूडियो पहुँच गए हन और हमर गाना के जो रिकॉर्डिंग रहिस हे कंप्लीट हो चुके हे और म्यूजिक बन गए पूरा कंप्लीट। सॉरी, रिकॉर्डिंग नहीं होए, म्यूजिक बस बनिस हे, काबर कि भैया मन नहीं आ रहिस हे ना, वो मन ह, तो म्यूजिक थोड़ा सा बनिस हे, थोड़ा नहीं, पूरा म्यूजिक बन गया। 12 तारीख के हमन ला आना है म्यूजिक, मतलब ऑडियो वॉइस दे बर। तो वॉइस कंप्लीट हमर 12 तारीख के होही, ओकर बाद एडिटिंग होही। त लगभग हमर वीडियो ह गाना के लेट में आही संगवारी, बहुत लेट हो जी, गाना के टेंशन नहीं, गाना लेट हो जाए, लेकिन आगे ना और हो गए। और भैया के एक झन के रिकॉर्डिंग चलत हवय, अभी हमन थोड़ा सा प्रैक्टिस अउ करबो और थोड़ा सा वो जो पुराना गाना रहिस ना हमर, जो ये पिछले बार गा के गे रहे, तेन गाना थोड़ा सा अउ एडिट कराना है, काबर थोड़ा सा मिस्टेक हो गए ओमा, आवाज है तो थोड़ा सा मिस्टेक रहिस, तेला बनाना है। और अभी फिलहाल ऊपर जाके थोड़ा अउ प्रैक्टिस करबो जम के, ओकर बाद थोड़ा से अउ अच्छा से ऑडियो दे के प्रयास करबो, काबर कि थोड़ा गड़बड़ा गिस एक जगह, हाँ, बना रहे हैं जरूर, लेकिन गड़बड़ा गिस। चला, तो इधर महू कलाकार में जय हो जाए, हो सके। जले तोरे नाम के मैया, जले तोरे नाम के। तो संगवारी हो, हमर गाना के रिकॉर्डिंग नहीं हो पाइस, काबर कि भैया मन नहीं आ रहिस हवय, तो रिकॉर्डिंग नहीं हो पाइस हे। और हाँ, म्यूजिक थोड़ा सा बनिस हवय, म्यूजिक के वाले मन नहीं आ रहिस ना, तबला ढोलक वाले मन थोड़ा सा बिजी रहिस, तेखर वजह से। और सीजन है तो अभी बिजी रहिथे संगवारी हो, गणेश उणेश के चक्कर रहिस, मतलब कई जगह बिजी रहिथे ना, प्रोग्राम हो गया, कुछ हो गया, तो रात रात घूमत रहिथे, तो दिन मान एक दरी 24 घंटा नहीं जग सके ना आदमी, एखर वजह से मन बिजी रहिस ना, तो नहीं आ पाइस हे। तो अभी फिलहाल नहीं हो पाइस, देखत हन आगे का होही, जाके देखबो। अभी रिकॉर्डिंग मतलब म्यूजिक बनिस हे एक आध दो कनी, है ना। तो अभी डेमो दे के आए हन और डेमो भाई गाथे, मैं तो नहीं गाँव, आप मन तो जानत हव, साथ में जात हव और ओकर वीडियो में मैं आहूँ। हाँ, वीडियो में मैं आहूँ, जस गीत है तो वीडियो में मैं आहूँ संगवारी हो। ओमा शूटिंग वूटिंग एक दो दिन में स्टार्ट, गाना आही तब जस्ट गाना आइस वो दिन स्टार्ट हो जी हमर शूटिंग वूटिंग है, काबर कि नवरात्रि बर हमन ला गाना देना है। तो 22 से चालू है नवरात्रि है, तो 22 से देना भी तो 7 है, है ना। तो फिलहाल अभी समय संगवारी हो तो 10-15 तक के ना हमर वीडियो, मतलब गाना आ जाही 15 तक के, तो 20 या 18-19 तक के हमन ये रिलीज भी हो जाही यूट्यूब में। तो हाँ, हो जाही संगवारी हो, 18-19 तक के हो जाही रिलीज, कंफर्म ही हो जाही। शूटिंग जल्दी करबो, जल्दी रिलीज कर देबो, है ना। गाना के नाम अभी आप मन ला नहीं बतात हूँ, गाना के नाम आप मन ला शूटिंग वाला जो वीडियो रही ना, शूटिंग वाला, ओमा आप मन ला बिल्कुल देखाहूँ। और शूटिंग होए के बाद आप मन ला अउ देखाहूँ अच्छा से, अउ रिवील करहूँ गाना के नाम। तो बने रहो।